नटखट फिल्म्स नवादा। बचन पोएमी सुने के छौड़ी यादा पटोला जइया नीगे। जिला नवादा के हियौ मगहिया दे दे के छौड़ी अपन कीमती जगहिया। एगे जिला नवादा के हियौ मगहिया दे दे के छौड़ी अपन कीमती जगहिया। देखी के मन हमर तरसई गे बचन पोएमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे। बचन पोएमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे। यादा पटोला जइया गे। बचन पोएमी सुने के छौड़ी यादा पटोला जइया गे। छोटे ड्रेस पे जिला हिलैमी और हिलैमी लाल किला गे। हियौ मगहिया जहिया धरैमी फेंक देमी लाल पीला गे। छोटे ड्रेस पे जिला हिलैमी और हिलैमी लाल किला गे। हियौ मगहिया जहिया धरैमी फेंक देमी लाल पीला गे। जवन चीज कमी उहे ले अएबौ छोटे जगहिया में खूबे घुमएबौ। झपल चीज हम देखैबौ गे जहिया धरैमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे। जहिया धरैमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे। रिकॉर्डिंग बाय नटखट फिल्म्स नवादा। बचन पोएमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे। छोटे उम्र में फेंको ही गोला 18 में खतरा बढ़ैमी गे। रहन तोरे सुधर जैतो छौड़ी कदू के जैसन कटैमी गे। कदू के जैसन कटैमी गे। सोरे उम्र में फेंको ही गोला 18 में खतरा बढ़ैमी गे। रहन तोर सुधर जैतो छौड़ी कदू के जैसन कटैमी गे। राइटर सुभाष दीपक बबुआन के अहिरा के बेटा हियौ ले जइबौ टान के। सिंगर सुदीप आलोक बिकी गे। बचन पोएमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे। बचन पोएमी सुने गे छौड़ी यादा पटोला जहिया गे।